न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ल जय जोहार अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। तो चला आज के खबर के शुरुआत करथन। श्रद्धा, भक्ति अउ आस्था के केंद्र बिलासपुर जिला के चतुर्युगी नगरी रतनपुर कोटा मार्ग के देव स्थान म जुन्ना शहर स्थित रानी मंदिर, जेन ह रतनपुर के कई शिव मंदिर मन म एक हे, जेन ह भक्त मन के आस्था के प्रमुख केंद्र बने हे। भक्त मन अपन श्रद्धा सुमन अर्पित करथे। ये मंदिर ल राजा मोरध्वज के द्वारा अपन कार्यस्थली बर सजाए अउ संवारे रहिस हे। बताए जाथे, पुराना रतनपुर इहें ले आबाद होए रहिस। शायद अही सेती के स्थान ल जुन्ना शहर के नाम ले जाने जाथे। ये स्थान म साक्षी महादेव के प्रमुख स्थान हे। ये मंदिर के गर्भगृह म एक विशाल शिवलिंग स्थापित हे। किंवदंती म गौर करे जाए तो राजा मोरध्वज ह अपन प्रेम के प्रतीक स्वरूप ये मंदिर के निर्माण करवाए रहिस, जेला उपहार स्वरूप रानी ला सौंपे रहिस। रानी ह शिव जी के आराधना करत रहिस। शायद अही कारण ये मंदिर ला रानी मंदिर के नाव ले जाने जाथे। जिहां ये मंदिर म रानी ह भगवान शिव जी ला प्रकट रूप म पाए रहिस। अही खातिर इहां स्थापित शिवलिंग ला साक्षी महादेव भी कहे जाथे। आता है कि राजा मोरध्वज जी ने उस शिव जी के मंदिर को बनवाया था और अपने रानी को सेवा करने के लिए उस मंदिर को भेंट स्वरूप दिए थे और रानी अपने भक्ति भाव से सेवा करती थी। एकाएक कहा जाता है कि शिव जी ने साक्षात रूप से रानी को दर्शन दिए और इसी नाम से शिव जी का नाम साक्षी महादेव पड़ा। और ये वहाँ पास मंदिर के पास में एक रानी तालाब भी है। कहा जाता है कि रानी उस पे स्नान करती थी। और उस मंदिर जो रानी साक्षी महादेव का मंदिर है, वहाँ कहा जाता है कि काफ़ी साधु संतों ने वहाँ पास अपना सिद्ध करने के लिए वहाँ पूजा पाठ किया करते थे और अपने काफ़ी सिद्धियाँ भी प्राप्त किए हैं। और आज भी कहा जाता है कि अगर कुछ भक्त अपना मनोकामना लेके जाते हैं, पूजा करते हैं, तो आज भी वो पूजा पाठ, उसका सभी मनोकामना पूर्ण होते हैं। एखर अलावा रतनपुर के बीचों बीच राम टेकरी के नीचे श्री वृद्धेश्वर नाथ महादेव के एक विशाल प्राचीन मंदिर स्थापित हे। ये शिव मंदिर म विराजित शिवलिंग ह स्वयंभू हे, जेन ह जटा रूप म विराजित हे। जइसे भगवान शिव के जटा फैले रहिथे, ये ह ठीक ओइसनहे दिखाई पड़थे। अइसनहा अद्भुत शिवलिंग अउ कहूँ देखे बर नइ मिलय, जेन ह असीमित आश्चर्य ला अपन भीतर समेटे हे। ये जटा रूप म विराजित शिवलिंग म कतको जल अभिषेक करे जाय, त वो जल के स्तर ह ठीक ओतके ही बने रहिथे, जेला विस्तार ले न्यूज़ 36 के माध्यम ले प्रसारित करे जावत हे। महाशिवरात्रि के अवसर म हजारों के संख्या म श्रद्धालु मन जलाभिषेक बर इहां पहुंचे रहिस, जेन मन देवाधिदेव महादेव के दर्शन करे बर लंबा लाइन म खड़े होके अपन बारी के इंतजार करत दिखिन। है अनुभव, क्योंकि ये बिलासपुर शहर से सर्वप्रथम ये बहुत ही महत्वपूर्ण तीर्थ स्थल है रतनपुर। और रतनपुर में जो बूढ़ा महादेव हैं, उनकी महत्ता जग जाहिर है। और प्रतिवर्ष यहाँ आप जैसे कि देख भी सकते हैं कि दर्शनार्थियों के, श्रद्धालुओं की भीड़ जैसे उमड़ पड़ती है, उसी परिप्रेक्ष्य में हम भी आज यहाँ आए। आज हमारा उद्देश्य था रुद्राभिषेक, महाकाल का रुद्राभिषेक करना। और चूँकि यहाँ काफ़ी भीड़ है और दर्शनार्थियों के कारण यहाँ पर स्थान उपलब्ध नहीं था, तो उससे लगे हुए मंदिर में हमें रुद्राभिषेक करने का सौभाग्य मिला। छत्तीसगढ़ वैसे भी तीर्थ स्थलों का राज्य है। एखर संगे संग वृद्धेश्वर नाथ मंदिर प्रांगण म प्रजापिता राजयोग ब्रह्म कुमारी के भाई बहिनी मन के द्वारा भगवान शिव के विभिन्न ज्योतिर्लिंग मन के अद्भुत प्रदर्शनी लगाए गए रहिस, जेमा 12 ज्योतिर्लिंग मन के दर्शन स्वरूप शिवलिंग स्थापित करे गए रहिस। भक्त मन अपन आस्था के शीश झुकावत दिखिन। ओम शांति। ब्रह्मा कुमारीज के द्वारा पहली बार महामाया नगरी रतनपुर में 12 ज्योतिर्लिंग और अमरनाथ की बर्फानी बाबा का दर्शन कराया जा रहा है। और हमारा मुख्य उद्देश्य यही है कि हम त्यौहार मना रहे हैं शिवरात्रि, लेकिन उसके पीछे आध्यात्मिक रहस्य क्या है, क्योंकि हम शिव जी के ऊपर अर्क, धतूरा, बेलपत्र, ये सारी चीज़ें चढ़ाते हैं और किसी के ऊपर भी ये जहरीली चीज़ें, अर्क, धतूरा आदि नहीं चढ़ाई जाती है। तो इसके पीछे उद्देश्य यही है कि हमें शिव जी के ऊपर अपनी कमी कमजोरियों को अर्पण करना है और उसका ही यादगार ये जो जहरीली चीज़ें चढ़ाई जाती हैं। और साथ में ही हम आज के दिन को कहते हैं शिवरात्रि। तो आज कोई भी अपना त्यौहार होता है तो हम उसके साथ में दिन शब्द जोड़ते हैं, लेकिन सिर्फ एक शिवरात्रि और नवरात्रि हमारे दो ऐसे त्यौहार हैं जिसमें रात्रि शब्द जुड़ता है। ये तरह ले रतनपुर नगर के वृद्धेश्वर नाथ महादेव मंदिर के अलावा कई शिव मंदिर मन म बिहनिया बेरा ले भक्त मन के लंबा कतार देखे बर मिलिस। भक्त मन के द्वारा अउ कई संस्थान निःशुल्क सेवा प्रदान करत रहिन। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।